ये हरे संगवारी हमर पैड मास्टर पप्पू साहू जी, बहुत खुश हे। अब एंट्री होगे हमर डोकरा बाबा के। भैया मन ला जय राम। जय राम, जय राम। जय राम, जय राम। आँखी नइ दिखत हे बाबू, मोर चश्मा ला बेटा। चश्मा मंगा दिस का? दाई मन ला सीताराम। ये पुरुषोत्तम संगवारी हो, बहुत डींग मारत हे। हाँ दाई हो। बने बने हो ना? बने हो? हाँ, सब बढ़िया रहो भाई। जय जोहार भैया नागेश कंवर, नागेश कंवर भैया जी, जय जोहार। भाई, सब ला बढ़िया रहना हे। का करबे, देख ना, सियान आदमी, सरपंच बाबू बलाए रहिसे घर के। हाँ बेटा, बने करे रे। नागेश कंवर, रेंगा कठेरा से भैया। अच्छा, आप रेंगा कठेरा से हो भैया, बहुत बढ़िया लगिस। ये हमर सत्या यादव जी, चश्मा दे ल गे रहेस। सरपंच बाबू बलाए रहिसे, आबे कका खातिर बैठे बर कहिके। वो दिन लिया होते घर में। चलो, मैं आप मन ला मेकअप रूम कोती लेगत हों संगवारी हो। पप्पू मोला राजश्री नइ खवात हे, ओकर पास जात हों मैं कर ले। यदि नाटक देखे के होही तो बताओ, मैं नाटक दिखाए बर अउ आ जाहूँ। हाँ, जल्दी से कमेंट करके बताओ संगवारी हो, मेकअप रूम कोती जाओं कि नाटक ला दिखाओं। नोनी हवे, बहुत रतिस, फिर का सियनहीन ह पहुंच जाथे भाई, सियनहीन। हमर प्रोग्राम आज देवकट्टा में संगवारी हो, देवकट्टा में हमर कार्यक्रम चलत हे। देखे, सियनहीन, बहुत संगी जो हुलवा वाले हे भाई, सियान होथे तहाँ का करबे, ओकर सियनहीन ह कइसे नइ आथे, देख के आथों। बहुत भुलाथों, अब्बड़ भुलाथों, अब्बड़ गारी देथे घर के। लाइव। सियनहीन ह। सियनहीन। जा ना सियनहीन। तो ये कोती हमर नंदू भाई करत हे बर बिहाव के तैयारी। शादी के तैयारी चलत हे का? अउ सोनू दूल्हा बनने वाला हे, तो ओकर पूरा कपड़ा उपड़ा चेंजिंग चलत हे। अउ ये कोती हमर भाई मन ह लिस्ट देखत हे, कदी जान मोर पारी आही अइसे कहिके। और कमलेश बोदेलकर जी ल देखो, वो बहुत सोच में पड़ गए हे, साले मोर पारी कइसे नइ आत हे, मोर गाना अइसे कहिके। बता नहीं पाते मन। ये मोला ना लिस्ट में का गाना हे, एकर बाद बता का, तो बता नहीं सकत हूँ। बता नहीं सकत हे। ये दे सोनू होगे तैयार, अउ ओकर सोनी घलो के दे, कहाँ ओकर सोनी हे? हाँ, ओकर सोनी लिस्ट देखत हे। इकर मन के अभी रोज दिन बिहाव होथे संगवारी हो, इकर मन के। कमेंट तो देखियो संगवारी हो, तुमन अउ का कथो हमला। कइसे? 100 घाव शादी होए, फिर अभी तक कुंवारा हस कहिके। शादी होए बर होथे गा, लेकिन ओकर ले पहिली कतिक घाव मार खाथों, कतिक रोथों, तेकर बाद ले देख बिहाव होथे, कुंवारा म रहो या किसनो म रहो। वो बिचारी हर देख ले, वो अभी ले सदमा म चल दे। वो मार खाथे का? वो, हाँ? वो मार खाथे? बुआ देथे, बंद बिन देथे, पूरा सुनाई देथे मंच सहीच के मारथे? हाँ, बेटा, हाँ, तो सहीच के मारथे। पहिली मारत रहिसे, अब नहीं मारे। अब नहीं मारे। अउ ये हमर महेश निषाद जी माइक देवत हे, माइक ला धर के जाओ अइसे करके। अच्छा, सोनू कुछ बोलत हे। आप मन के मया दुलार से मोर इंस्टा में 3000 फॉलोअर हो जाही अभी, अउ आप मन ला ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। आज काली में हो जाही का तो, कार के 980 कुछ हो गिस, 2980 ऐसे कुछ हो गिस। बहुत बहुत धन्यवाद आप ला ओकर लिए भाई। अब फॉलो कर लू अरविंद बसु हरे मोर इंस्टा आईडी। अच्छा प्रचार हे रे बाबू। लाइव हे कि कभी ने मौका मिले नहीं काट सके रे इसकी के, है नहीं? ये संगवारी मेकअप रूम के कुछ हाल ये है कि सब चेंजिंग वेंजिंग चलत हे। और हमर सबसे मेहनती भैया नंद कुमार मार्कंडे जी भिड़ा हुआ है करसा को सजाने में। ये ढेड़हा हरे संगवारी हो अरविंद के, सोनू के ढेड़हा हरे। अउ ए कोती देखो दे, चाय के तैयारी चलत हे, नकली चाय। आज तो पानी ल भरत हे, आन दिन तो खाली ला। सुनो ना, तुमन चाय पियाए जात हो। कितना लंबा बोलते हैं मेरे बाबू जी, है ना? You know, एकदम वेरी वेरी लंबा। लंबा फेंकते हैं, इसे कहा सकते हैं, नहीं? ओ दे पिंकी। ये दे आगे आगमन कनक टंडन के, बहुत तुरंत भगात हे। जय जोहार संगवारी हो, मुँह चलो वीडियो बनात अभी तक से। अब पता नहीं है वो के ठक वीडियो में डाल डरही दे। अब ए कोती देखथन हमर चॉकलेटी बॉय ला, कैसे एकदम से चॉकलेट ह सिट्ठा गे। चाय के देखे दे, काला दबाथे दे। ये दे। चाय के पानी दे। ये दे, ये दे। अब देखो, ये दे, घोर घोर बेइज्जती हे गा। धोखा, धोखा। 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 जी हाँ, धोखा। ए, सोनू ह घेरी बेरी बलावत हे मोला। मोर भाई के दुख देखे नहीं जाए मोला। अच्छा, उही ओखरे हाँ, ओखरे बर मांगे जा रथे का ओला? हाँ, ओकर बर मांगे जा रथे, वो बेचारा बर मांग के आ जाथे, पक्का हो जाथे। अब ते बीच में चाम कटवा बन जाता। जाके बिगाड़ देथे, अभी हमारा टूट जाती जी। हाँ। ये दे। अच्छा, ये चाम कटवा बीच में जाके फांक देथे। ले ना, करवा दे ना, करवा दे। हम तो नहीं ना कथन, हम तो ओकरा चुपचाप ले, का करने वाला हो, करो इस कथन। जाके कही देथे, वो बेचारा सदमा में यहाँ आके ऐसे ऐसे टाइप से रहे रहथे। मैं आता हूँ, अब पिंकी आथे, वो देख रहा ओकर से। का कहना चाहू, आपके रिश्ता टूट जाथे नाटक में, है नहीं? तो कितना आप ला दुख झेले लगथे? पूरा ये सीजन भर हो गए सही। मोर दादा मोर लुढ़ार लुढ़ार के रखते थे। चुप, चुप। जे बन के जाते नहीं जी, दादा मोर का। काली ते निकल, काली। काली ये निकली संगवारी हो। अब दो बहुत बड़े धोखा देथे मोला। वो देख ना, वो देखा, घुर्री घुर्री देखा थे। घुर्री घुर्री देखा थे, देख, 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 देख। है नहीं? एहर काली निकलही। मेन गुंडा किरदार ला उही निभात हे। बेचारा के बिहाव होत रथे, तेला तोड़वा देथे। जी, मैं बिहावेच करना नहीं चाहत हूँ मैं तो। ओकर वो जाके लेओ रे भाई, वाह। चलो, ये संगवारी मन ला नाटक देखा लेगन देख मोला। बंजारे? बोल ना जी। मैं का बोलूं भैया, अब मोर लइका बहू देखे जात हूँ जी। तोर लइका त अब्बड़ गैर देथे, मोर बाबू मोर रिश्ता ल तोड़वा देथे कि के। तो मैं कैसे तोड़वाहूँ, पगला से गोठियाथस। मोर बाबू होके दूसरा बार रिश्ता सेटिंग कर देथे कहाथे। वाह भाई, तो ओसन में झगड़ा माच जाही गा। अब देखो रे भाई, तुम्हार पारिवारिक लइका के जान ला बचात हूँ। ये दे, ये दे, दे। रुक, महूँ मंच कोती जात हूँ अब। सगा हा जो बांध दे रहे हो, जल्दी से आत हन सगा हमन हा कहि के। अब ये टूरा मन ला जल्दी से संगवारी मन ला बला के ला रे बाबू, काबर हमन ला बहुत दूरिया जाना है देवकट्टा टूरी देखे बर अइसे कहि के। केहों त टूरा मन पता नहीं अभी तक दिखत नहीं है। अरे ये बेटा अभिषेक, अरे कहाँ हो रे, जल्दी आओ रे। हाँ तो बाबू। ये बेटा, अभी तक के झन संगवारी ल खोजथे, के झन ल नहीं। या। का हो गे? तो तीने, दुवे झन ल खोजे हस जी। त ए मन ह मिलिस हे। हाँ। ए मन ल लाओ गा धर के गाँव। अच्छा, दुवे झन ल लाहस। हाँ। मतलब दुवे ठन गाड़ी में जाबो। हाँ। हाँ, चल ले ठीक है। चलो बेटा हो, जल्दी जाना है, अब्बड़ दूरिया है देवकट्टा बेटा। हाँ, कम से कम 60-70 किलोमीटर पड़ही। हाँ, चलो जल्दी चलो। रहा है, दीदी मन दिखत हे, रहा दीदी मन ला पूछ देथन, देवकट्टा गंवटिया घर ला देखे हो? 60 किलोमीटर ला 2 मिनट में आ गे। हाँ, देखेन कहाँ पे कतेक रहेगा? ये डहान हे कथे। रहा चिल्लई लेथन रे भाई। अरे गंवटिया, हाँ बस जी। सगा, सगा आगे, सगा, अरे? सगा आगे। आरो नहीं मिलत हे, हमन माटी में खड़े हन। नागेश कंवर जी। ये गंवटिया साहब। तुम्हार कार्यक्रम ला बहुत अच्छा लगथे भैया। तुम्हार वीडियो ला मैं हा देखथों, धन्यवाद भैया। जय जोहार। सूरज कुमार कहाँ हो जी कथे? हमन हा यहाँ संगवारी देव कट्टा में। हाँ, सब बढ़िया, बढ़िया रे भाई। अउ मिस्टर फेंकू घलोक हमर कार्यक्रम में देखत हे काथे। माफी मांगत हों। अरे, धन्यवाद मिस्टर फेंकू जी। परेशानी के बात हे जी, हम तो अपन बेटा बर खुशी के बात हे, बहू देखे बर आत हन, चिन्हे बर आत हन, अउ आपसे मुलाकात भी होगे, त एकर से बड़े खुशी अउ का हे? हाँ सगा। हाँ, हाँ। बढ़िया हे भाई, बढ़िया सगा। बाबू मन हा। अरे, पाँव पलेगी कर ना रे बाबू। हाँ, साहेब, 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 बेटा, खुशी रहो, खुशी रहो, बढ़िया। दू दोनों हाथ में तो फलो रे। ये रे संगवारी हो भोज। तो बिहाव नहीं होय तगा कहूँ, कैसे आशीर्वाद दे? आशीर्वाद दे चला लगथे ना सियान आदमी। हाँ, हाँ, हाँ। केथे बाबू रे? अब आपे चिन्ह के बताओ रे भाई। ये दे फूल गोभी कटिंग वाले नो हे का? फूल गोभी कटिंग वाले नो हे महाराज, ये दे हरे मोर लइका लाल शर्ट वाले। अच्छा। हाँ। ये बाबू हरे? हाँ, हाँ। बढ़िया 16 आना हे भाई, बढ़िया हे सगा, बढ़िया हे। सियनहिन, ए सियनहिन, सगा मन आगे वो, सियनहिन, सगा, लइका मन आगे ना, हमरो घर पूरा तैयारी हो गे हे भाई। अच्छा। आओ। त अब बताओ, सुनाओ, सब धान पान ए साल सब बढ़िया बढ़िया होइस? 16 आना भाई, अच्छा 16 आना होइस। हाँ, हाँ। 21 कुंटल में बेचे हों, 2100 रुपया मिलही अब। हाँ, बाद में मिलही, अभी तो खैर। नहीं मिले। ले जल्दी बला महाराज, काबर हमन अब बड़ धुरिहा ले आ रहे भाई, जाए बर। सियनहिन, ओदे, ओदे। ये बेटी, चल, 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 चल। खुश रहो बेटी, खुश रहो, आयुष्मान भव। लेव ना रे बाबू, गोड़ हाथ धो ना, तहू मन तो जूता मोजा पहिन के आ गे। ले पी लेथन रे भैया। राजेश कंवर आजाद भैया, बहुत बहुत धन्यवाद आप ला। आप साल्हेवारा क्षेत्र से हो अउ कमेंट करके बतात हो, बहुत बढ़िया मजेदार हे भैया, ऐसे करके। सही में ठंडा हो गे रे भाई। का करबे सगा? खैर, कोई बात नहीं। त ये नोनी हरे का अभी पाँव परे ला रहिस तेहा? ये नोनी नहीं, ये हमर घर बाई हे। अरे। ये हे। हाँ, ये नोनी हे, हाँ। त सुनो तो, हाँ? नोनी मन पूछत हे, कते बाबू हरे कहिके। फिकर मत कर ना, वो टोला ना हे। ये गोभी कटिंग वाले नो हे, एक पार वाले हरे। ए, लाल वाले हे? हाँ, एक पार। ये वो तो लाल वाले हरे, लाल वाले। ये देख। पहली वाले। ये ना, ये दे हरे, ये दे हरे। हाँ? बने दिखत हे। सगा, ले रे भाई, हम तो आपके नोनी देख डरेन, हमला पसंद हे अउ हमर लइका हमर बात ला नइ काटे, तो मैं कहत रहेंव कि हमन आ हन ओती कुरिया ले, ते अउ आए जाए बर कोनो अउ परेशानी मत होए, तो अभी बहू चिन्ह डारतेन, पैसा कौड़ी धरा डारतेन, कइसे कहत रहेंव? सगा, सब बात बढ़िया हे भाई। हाँ। हमन ह का हे, पुराना ख्याल के। हाँ, हाँ। जुन्ना ख्याल के। आप सियान। मोर सियनहिन ला देखे बर गे रहेन, पे तोर देखे बर नइ गे रहेन ना वो। नइ गे रहेन सियनहिन ला। हमर घर ददा ह चिन्ह के आ रहिस हे। हाँ, हाँ। अब बर बिहाव हो गे भाई, भगवान हमर मन के जोड़ी सुख से रखे हे। हाँ, पहले सियान मन के बाते अलग रहय, सियान मन देखे हमर पूर्वज मन। आय, तब हमन ला बर बिहाव होय, घर में आय, तब जाना। ऐसे समय, हाँ। लेकिन आज की बात अलग हे। फिर से आ गेंव मैं मेकअप रूम में। अउ ये लइका नौवीं पढ़थे ना बेटा। हमन एला स्पेशल स्कूल से उठा के लाहन हमन हा। एला स्कूल के लइका च बनाए बर लाहन हमन हा कार्यक्रम में। हाँ, कोनो खेल न हो महाराज, शादी बर बिहाव अउ घर में सुलह होना, विचार विमर्श करना बहुत लेव संगवारी हो, आपो मन बड़ जान ले जागत हो, तब मैं हा ये लाइव वीडियो ल इकर बंद करत हों। आपो मन सूतो, रात के हाथ 3 बजे जात हे। आप मन देखत हो, बहुत बहुत धन्यवाद।